वाह वाह ब्यास। अरे पंचानपुर के छेना खियाई बहुगे छा गइलो जैसे निशा उपाध्याय जी जैसे वो लड़की रहे तो कहत का अरे चले न छौड़ी अरवल जिला सहरिया। वाह वाह ब्यास जी। तनी एकदम ताली लगातार अरवल जिला के नाम पर का कहीं भैया। ऐसे ही एगो हम रास्ता में आबित रही तो एगो लड़का छेड़ देले लड़की। लेकिन आपको देख के मुझे एक गाना याद आ रहा है जी जी कि सब जिला खाली जिला हमार अरवल जिला छबीला। इनको देख के बोली कि सब जिला खाली जिला अरवल जिला छबीला। कि कितना के करले कि हर जगहिया में करले बाटे देखई तो किला। ए भाई एक बार चिल्ला के कि सब जिला खाली जिला सब जिला खाली जिला हमार जिला अरवल छबीला। हमार जिला अरवल छबीला सब जिला खाली जिला हमार जिला अरवल छबीला। कितना जगह करले कितना जगह करले बाटे ई तो देखा खिला। चिल्ला के बोलो कि सब जिला खाली जिला सब जिला खाली जिला तो हर जिला अरवल छबीला। हमार जिला अरवल छबीला। हमार जिला अरवल छबीला। कि सब जिला खाली जिला हमार जिला अरवल छबीला। बहुत बहुत शुक्रिया निशा उपाध्याय जी। यहाँ के लइकन के हाल हम का कहीं यहाँ के बुढ़बो चाचा रंगीला। तू तो दिखा लइकन के हाल हम का कहीं यहाँ बुढ़बो चाचा रंगीला। लेकिन यहाँ के लिए जब आपने बोला यहाँ के बुढ़ो रंगीला बा बुढ़वा मलाई खाले बुढ़िया खाले लपसी। बुढ़वा मलाई खाले बुढ़िया खाले लपसी। बुढ़वा मलाई खाले बुढ़िया केहू से कम ना पतोहिया पिए पे पसी। केहू से कम ना पतोहिया पिए पे पसी। बुढ़वा मलाई खाला बुढ़िया खाले लपसी। बुढ़वा मलाई लेकिन जानते क्यों कि मेहरी रहे बीमार। मेहरी रहे बीमार कि मरदा सटल रहे। मेहरी रहे बीमार कि मरदा सटल रहे। मेहरी रहे बीमार कि मरदा सटल रहे। सुख चाहे तो मार हरदम डटल रहे। सुख चाहे तो मार मेहरी रहे बीमार कि मरदा सटल रहे। मेहरी रहे बीमार मेहरी रहे बीमार कि मरदा सटल रहे। मेहरी रहे बीमार कि मरदा सटल रहे।
हाँ हो जाएगी। देखिए हमनी के मगह के लइकन ढेर घड़ी मोबाइल में पागल बागल। हाँ एगो ऐसे ही लइका के लइकी धोखा दे दिले भैया। हाँ जी वो लइकिया ससुराल चल गई बराबर। अच्छा ठीक बात नहीं भाव लगल मास्टर। अरे परवा के पातवा झालरवा लगल गे माई से परवे तर बोलावा हई। अच्छा बर तर बोलावे वाला तनी हाथ उठा दी भैया। क्या हमारे मगध के देश के धरती है भैया। आज हम रमेश पहलवान जी के सौजन्य से आज रउआ के बड़ा मंच पर कुछ गावे बजावे का मौका मिलल बा। हम भगवान से जिक्र के हे भगवान रमेश पहलवान जी के घर में ऐसे ही खुशखबरी आवत रहे कि हमरे फिर से निशा उपाध्याय जी के साथ गोलू राजा भैया के साथ खेसारी लाल यादव जी के साथ भी हमरा गावे का मौका मिले और जनता का आशीर्वाद रहे भैया। क्या वाह बहुत बढ़िया सुंदर भैया। अरे परवा के पातवा झालरवा लगल गे माई से परवे तर बोलावेला। अब तू लोग खड़ी हो जा। तू लोग लगा तोरा कि साफे प्यार तोहनी के धोखा दे देले बा। तनी खड़ी हो जा खड़ी हो जा खड़ी हो जा खड़ी हो जा। आई पूरी खाए आइल बैसो खाली। देखी एगो है अरवल जिला में जाई का करबो 3 जगह रही 3 जगह तनी एकदम एक्टिंग भय कहले देखावे के। हां अरे त बरवे तर बोलावा हई ए तनी सन इ त तनी मर जैसन तनी मौगा द ओढ़निया ओढ़ के। अरे त बरवे तर बोलावेला और लभरवा के माई से बरवे तर मगह में जाने वही होला हियो मगहिया वही जगहिया कर दे पूछन लागे। हियो मगहिया वही जगहिया कर दे पूछन लागे। अरे बुढ़वन के देख कहल जाता बुढ़वन के देख कहल जाता झूठल हो बहुते बड़ा। हमरे रमेश पहलवान जी की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार है भैया। पैसा जय हो जय ताली मार दो के हका। अरे त बुढ़वन के देख कहल जाता बुढ़वन के देख कहल जाता हावे ही जा बड़ी बंडा गे। अरे हावे ही जा बड़ी बंडा गे। अरे तो वही जगह ही आई हियो मगहिया